નમસ્કાર મિત્રો, મારી યુટ્યુબ ચેનલમાં આપનું સ્વાગત છે। આપણે જાણીએ છીએ કે ઘણા સમયથી બીએલઓ દ્વારા આપના તમામ ચૂંટણી કાર્ડના એસઆરઆઈ કરવામાં આવ્યા છે। તો આજે આપણે આ વિડીયોમાં જોવાના છીએ કે તમારું એસઆરઆઈ આવ્યા બાદ તમારું ચૂંટણી કાર્ડ કઈ રીતે ડાઉનલોડ કરવું, એ પણ એકદમ નવું। અને વિડીયોને અંત સુધી જોવા માટે વિનંતી। અને તમે મારી યુટ્યુબ ચેનલ પર નવા છો તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરવા વિનંતી, જેથી આવી જ નવી માહિતી તમને મળતી રહે। તો શરૂ કરીએ આજની માહિતી। तो मित्रों एसआरआई बाद तमारू नवुं वोटर आईडी कार्ड डाउनलॉड करवा माटे मित्रों तमारे सौप्रथम कोईपण ब्राउजर में जई अने वोटर ईसीआई सर्च करवानुं रहेशे। जो मित्रों तमे वोटर ईसीआई सर्च करशो त्यार पछी जे पहली वेबसाइट आवे छे तेना पर तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे पहली वेबसाइट पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे उपर बे ऑप्शन आवशे, लॉगिन अने साइन अपनुं। पहलाथी मित्रों तमे साइन अप करेलुं छे तो तमारे लॉगिन पर क्लिक करवानुं थशे। अने मित्रों जो तमे साइन अप नहीं कर्युं तो आपणे विडियो में समजावी कि कई रीते साइन अप करवुं। तो मित्रों तमे साइन अप पर जेवुं क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे मोबाइल नंबर नाखवानो होय छे अने ईमेल आईडी मित्रों ऑप्शनल में छे, एटले तमे नाखी शको छो ने ना नाखवी तो ना पण नाखी शको। तो मित्रों तमारे मोबाइल नंबर नाख्या पछी तमारे नीचे कैप्चर छे, कैप्चर तमारे मित्रों नाखी देवानो रहेशे अने कंटिन्यू बटन पर तमारे क्लिक करी देवानुं रहेशे। जो मित्रों तमे कंटिन्यू पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे फर्स्ट नेम अने लास्ट नेम नाखवानुं होय छे। जो मित्रों तमे फर्स्ट नेम अने लास्ट नेम नाखशो त्यार पछी रिसेंट ओटीपी पर तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे रिसेंट ओटीपी पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे ओटीपी जे आव्यो होय तमारा मोबाइल नंबर पर ते ओटीपी नाखी अने वेरीफाई पर मित्रों तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे वेरिफिकेशन पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे लॉगिन पर क्लिक करवानुं रहेशे। जो मित्रों तमे लॉगिन पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तो मित्रों तेमां तमारे रजिस्ट्रेशन नंबर अथवा ईमेल आईडी अथवा तो तमारे जे चूंटणी कार्ड नंबर छे ते नाखी अने तमे लॉगिन थई शको छो। तो मित्रों तमारे गमे ते एक वस्तु नाखी अने त्यार पछी नीचे कैप्चर देखा, कैप्चर नाखी अने रिक्वेस्ट ओटीपी पर क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे रिक्वेस्ट ओटीपी पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे जे पण मोबाइल नंबर आप्यो होय तेना पर जे ओटीपी आव्यो होय ते अहींया दाखल करी अने वेरिफिकेशन लॉगिन पर तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे वेरीफाई लॉगिन पर जेवुं तमे क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज ओपन थशे। तो मित्रों तमारे थोडुं नीचे स्क्रॉल करी देवानुं छे अने त्यार पछी ईपीआईसी डाउनलॉडनो ऑप्शन आवे छे तेना पर मित्रों तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज ओपन थशे। तेमां मित्रों तमारुं वोटर आईडी कार्ड जे छे चूंटणी कार्ड तेनो नंबर नाखवानो होय छे अने तमारुं राज्य सिलेक्ट करवानुं होय छे, स्टेट। त्यार पछी मित्रों तमे नाख्या पछी तमारे सर्च पर तमारे क्लिक करवानुं होय छे। जो मित्रों तमे सर्च पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारो चूंटणी कार्ड नंबर आवी जशे, तमारुं नाम आवशे, तमारुं रिलेटेडनुं नाम आवशे, त्यार पछी तमारो मोबाइल नंबर अने ईमेल आईडी आवी जशे। त्यार पछी मित्रों तमारे थोडुं नीचे सेंड ओटीपी पर तमारे क्लिक करवानुं थशे। जो मित्रों तमे सेंड ओटीपी पर क्लिक करशो त्यार पछी आ प्रकारनुं पेज आवशे। तेमां मित्रों तमारे जे ओटीपी आव्यो तमारा मोबाइल नंबर पर तमारे अहींया नाखवानुं रहेशे। त्यार पछी वेरीफाई पर तमारे क्लिक करवानुं रहेशे। जो मित्रों तमे वेरीफाई पर क्लिक करशो त्यार पछी मित्रों तमारो ओटीपी वेरिफिकेशन डन सक्सेसफुली बतावशे આવી રીતે। પછી ત્યાર પછી આના નીચે ડાઉનલોડનો ઓપ્શન છે ત્યાર પર તમારે ડાઉનલોડ ઉપર ક્લિક કરવાનું થશે। જો મિત્રો તમે ડાઉનલોડ ઉપર ક્લિક કરશો ત્યાર પછી આ પ્રકારનું પેજ આવશે, એટલે કે તમારું સક્સેસફુલી ડાઉનલોડ જનરેટ થઈ ગયું છે મિત્રો। ત્યાર પછી તમારે કઈ રીતે તમારે જોવું તમારું ચૂંટણી કાર્ડ એના માટે તમારે આમાંથી નીકળી જવાનું છે। ત્યાર પછી તમારે ગૂગલ ક્રોમને ઓપન કરી લેવાનું છે। તેમાં મિત્રો તમારે ઉપર 3 ડોટ આવે તેના પર તમારે ક્લિક કરવાનું રહેશે। જો મિત્રો તમે 3 ડોટ પર ક્લિક કરો છો ત્યાર પછી મિત્રો આ પ્રકારનું પેજ આવશે। તેમાં મિત્રો તમારે ડાઉનલોડનો જે ઓપ્શન છે તેના પર ક્લિક કરવાનું થશે। ત્યાર પછી મિત્રો જેવું તમે ડાઉનલોડ ઉપર ક્લિક કરો છો ત્યાર પછી આ પ્રકારનું પેજ આવશે। તો તેમાં મિત્રો તમારે પીડીએફ આવી જશે, જે તમે ડાઉનલોડ કરેલી છે જે ચૂંટણી કાર્ડ તેની પીડીએફ આવી જશે, તેના પર તમારે ક્લિક કરવાનું થશે। જો મિત્રો તમે ક્લિક કરશો ત્યાર પછી આવી રીતે તમારે ચૂંટણી કાર્ડ બનેલું આવી જશે। તો મિત્રો આથી સંપૂર્ણ માહિતી ચૂંટણી કાર્ડ ડાઉનલોડ કરવા માટેની। તો વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો વિડીયોને લાઇક કરી દો, તમારા મિત્ર સુધી માહિતીને શેર કરો અને ચેનલ પર નવા છો તો ચેનલને સબસ્ક્રાઇબ કરવા વિનંતી। મિત્રો મળીએ આવી જ નવી અવનવી માહિતી સાથે। જય હિન્દ, જય ભારત।